अउ हमर सजनी मोर दिल बेकरार हे। चल ना दई, ई गौटिया के हाबे हमला, हमर भैया घा मैनपुर के सुंदर मातर के निमंत्रण दे हे। हमला तैयार होए बर तो कहि दिस, लेकिन अभी तक ओकर दर्शन नहीं। कहाँ आथे, कहाँ जाथे, बता के नहीं जाए। ई गौटिया ला मैं कहाँ खोजों तइसे लागथे, तेकर ले जाथों मैं घर डहर रहूं। अहो मोरी रानी, मोला तू बेकरार हे, अउ मोर सजनी मोर दिल बेकरार हे। आज एतवार हे, काली सोमवार हे। आज एतवार हे, काली सोमवार हे। अउ मोर सजनी मोर दिल बेकरार हे। अउ मोर सजनी मोर दिल बेकरार हे। अउ मोर सजनी मोर दिल बेकरार हे। ए कबधिन, अरे कहाँ गे हस वो गौटिन? अई का हो गे वो? हैं? अभी आथस, कतका बेर के गे हाबो? हैं? मैं सुंदर सज संवर के तैयार बैठे हों, तुमन अभी आथो, दुनिया भर के मन एती जाथे फट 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 फट, एती जाथे फट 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 फट। मोर जी कैसे लागथे तेला मैं जानहूं। अच्छा, अउ कहीं बाचे हे? अउ कहीं बाचे कथस? काहीं नी बाचे हो, हैं? सुंदर मोर भैया मन हा, अबे बहिनी मातर देखे आबे के हे, अउ तुमन हा तैयार हो बोल के चल दे। हैं, कहाँ गे रहे हो अतका बेर ले? मैं तोला पूछथंव, देखत हस दाई हो, एकर चाल ला। अरे घर में आते अउ सुग्घर लोटा में पानी देतिस। अस कस जी, अरे कैसन लेट हो गे, का हे ये संस्कारी गोटे? तैं आज मैं आए हों अउ चरर चरर करथस। अई, चरर चरर नी करहूं, हैं? तोर भाई मन हा कहीं मा बुलाथे, तोर बहिनी मन कहीं बुलाथे, ऐसे जाथा, तैसे जाथा। हाँ। मोर भाई मन बुलाहे, तोर फटफटी हा मोर मा पंचर हो जाथे। हाँ, तोर मा पंचर हो जाथे रे। अब धर ले साले कापी पेन अउ हाजिरी लेबे, हाजिरी लेबे तेहा। अई, हाजिरी नी लूं, हैं? काकर घर वाला उसने कहीं के निकलत होही वो, हैं? रात ला देख, अउ अब बिना गे हो अभी आवत हो। रहा, आज तो तोला साले कहीं भी बहिर भांठा जाहूं, तहुच ला पूछहूं। हाँ, हाँ। घर में सब व्यवस्था सरकार हा दे हे, का नी दे हे हमला? रहा तोला पूछथंव, तोर ये घर में का चीज के कमी करे हों? काय कमी नी करे हस ओ, काय कमी नी करे हस ओ? आए हन तब से कमा कमा के नस नस हा दिखत हे। अउ आज तक ले मोर बर काय ले हो? हाँ, काय ले हों तोर बर? वाह रे लमगोड़ी, ते मोर बेइज्जती करथस, मोर आने मइलोगिन। बेइज्जती कैसे करहूं नहीं वो? हैं? कहीं नी ले त नी ले हस का? अरे काय नी ले हों तोर बर? काय ले हस? ये गोड़ के काकर रे? दई घर के। अरे करधन हा? दई घर के। अरे सुर्रा हा रे? दई घर के। माला त ले हों रे? दई घर के। ए झिन टूरी हा? दई घर के। ए रिक मेरी धावन तोरी आ ले ले। आज तोर मातर में बजाहूं रे। आई। हाँ, आज ते रहस चाहे मैं रहूं। आई, त ते गहना गुटा साथ आ लइका ल काबर ओरियाथस वो। हाँ, तब जाने वो टूरी कैसे एकर दाई का टिड़गा टिड़गा गोठियाथे। आ ले ले रे मइलोगिन। हाँ। वाह रे लमगोड़ी। काहे बिलाई। बता? हाँ। हाँ। आ ले ले, तोर आज असमरे मारहूं साले। चमड़ी भूसा भर दूं। कक्का मार एक साथ ले मार। ये दादा रे। आई काय वो? ए का बोधिन? हाँ। नी उठत हे रे। का वो? हाँ, थपे। चटका हा वो। ए का बोधिन? हाँ। एती आ ना। आई काय? अरे तोर गोठ सुने बर ना। हाँ। अरे तोर मया बर इसने कहात रथों, राहत कैसे कड़कथे कहिके वो। काबर नी कड़कहूं वो? ये सुनत हस जी? हाँ। अरे दार भात के चूरना। हाँ। तोर हमर झगरा म जाथे जी? आई नहीं आए। ए का बोधिन? हाँ। सुनत हस पगली? हाँ। अरे घर में एक दू ठीक बात ला मैं तोला सुरता करत हूँ। हाँ। अरे लइका कहाँ गे हे वो? आई लइका ह कॉलेज ले आके ट्यूशन गे हे वो। ट्यूशन गे हे? हाँ। सुनत हस गा बोधिन? हाँ। अरे आजकल के जमाना बदल गे हे पगली। सही बात हे। अरे लइका ला अपन रस्ता म आना हे, अपन रस्ता म जाना हे। हाँ। मैं बोलहूँ त अच्छा नहीं होही जी। हाँ। अरे तैं ओला बोलबे, अरे जमाना के समय से चलना पड़थे। सही बात हे। ए सुनत हस गा बोधिन? हाँ। अच्छा, वाई नहीं बनास वो? आई, चाय अभी कहाँ बनाए हो? नहीं बनाए हे? नहीं। अरे काय कहत रहिते हो? आई, ये दे वो, काय कथे ना, तुमन हा मोबाइल ला छोड़ के गे रहे हो। हाँ, तो गे तो रहे हो भाई। त मोबाइल में फोन आए रहिस हे। अच्छा, आए रहिस हे? हाँ। काय किहिस वो? आई, तुहर नानन में नहीं आए रहिस हे। अच्छा, वो कोमा वाले भांचा ल कथस? हाँ। अच्छा। वो मामी, मैं हा छुरा में आ गे हूँ, अउ ओती के रस्ता नहीं देखे हूँ, ये ममा ल भेज किहिस। सही बात कहत हस गा बोधिन। अरे वो लइका छोटेपन में आए रहिस हे। अरे बाढ़ गे हे लइका हा, रस्ता ल नइ देखे, कतेक ला हलाकान होही। हाँ। एक काम कर, गुड्डी आत होही, मैं भांचा ल लेहे बर जाथंव, ओकर बाद चार परिवार बढ़िया बइठ के नाश्ता पानी खा लेबो। हाँ, ले तुमन जाव, हमन आही ना तो चाय नाश्ता बना के रखे रहबो। बढ़िया सुनता बात हे, मैं जात हंव गो बधिन। हाँ, ले जाव। बाय गा बधिन। हाँ, टाटा। बाय बाय। सुन सुन मोर मया पीरा के संगवारी रे, आजा नैना तैं, आजा रे, आजा रे, आजा नैना तैं, आजा रे, आजा रे। सुन सुन मोर मया पीरा के संगवारी रे, आजा नैना तैं, आजा रे, आजा रे, आजा नैना तैं, आजा रे, आजा रे। माँ। अई, आगेस बेटी? हाँ माँ। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी, खुशी रह, अउ सुंदर पढ़ाई कर। हाँ माँ। सुन ना बेटी। ए, काय माँ? आज ना हमर घर सगा अवइया हे वो। ए, सगा अवइया हे? हाँ। कहाँ के माँ? ए दे, नान नान में ना तोर बाबूजी के भांचा आय रिहिस ना, हाँ। वो आत हे, वो हा छुरा गे हे लाय बर, तेकर ले चल बेटी, दुनों मिलके चाय नाश्ता बना लेथन। ले ठीक हे माँ, चल। हाँ, ले चल। का करबे दाई हो, 2 साल हो गे, टूरी खोजथों, टूरी मन मोला देखथे तहन पट ले मर जाबो कथे, फांसी लगा लेबो कथे। मामा घर फोन करे हे दारी, मामा घर जात हों। खोजत खोजत 2 साल बीत गे भइया, तुंहर गांव म नइ हे जी खोरी लांगड़ी? हावे त बता न गा, आँखी नइ दिखत होही, चिपरा होही त ले गया। नइ हे कथे त काय करबो? अरे डारा हिले, छपरा हिले, सारी बदन हिले ना रे हमरे, लचके जब कमरिया। सारी बदन हिले ना रे। चलथों, कइसे मामा नइ दिखत हे गाड़ी स्टेशन में? चल गा, भांचा अतका जान हो गे, अउ दिखत नइ हे। ये दा देखे हो का नोनी हो? कति कर हे? या, बने बताए। मैं हा एला यहाँ 5 बज गे। अरे देखत देखत ममा। कोन ए? या, बहुत दिन में देखत हों, ममा सही लागत हे। भांचा हरे का? या। ए ममा। या, पाँव परत हों। भगवान कल्याण करे, फल फूल सुकुड़ जाओ। हे! इसने बेईमानी मत करबे। का होगे? तोर ममा ल का होगे? त महूँ खुशी रहा कहत हों गा। फला फूला सुकुड़ जाओ कबे जी? नहीं, खुशी रहा कहत हों ममा। अच्छा, ठीक। हाँ, हाँ। अरे, तोला देखत देखत कतका जान होगे? मैं तो 1 घंटा पिछुआ गे रहेंव गा। कैसे? गाड़ी लेट रहिस। लेट रहिस हे? मैं अघवा गे रहेंव। ऐसे? हाँ। एक काम कर। हाँ। तोर ये सामान मन ला धर अउ चल जल्दी। अच्छा, चल, चल, चल। चल, चल। ये कर रहे रा। ये कर रहे रा। अच्छा, चल भाई। ए, भइसन ढाल डारे हे ममा घर गा। भारी घर कुरिया ल ढाल डारे हे। अरे, काय करबे भांचा? हाँ, हाँ। अब घर में कोन खाही पीही? हाँ, हाँ। अरे, बांसे तेला घर कुरिया बनाथन। भाई, वो दारी खपरा वाला रहिस हे। अब समय के परिवर्तन हे ना भांचा। इधर बैठो। हाँ, हाँ। ना रे ना। ए कबोधी, कहाँ हस वो? आई, आगे जी। हाँ, आगे। आई, त सगा कहाँ हे? सगा हा पानी धरे डेरउठी म हाबे, जा बला के लान जी। हाली जात हों। हाँ। देख तो, नान नान में आ रिहिस ते, भांचा ल देखे रहेंव। हाँ, हाँ। अब तो बड़े जान बाढ़ गे होही। अरे, अब उमर ओतकी थोड़े रही वो, बड़े जान बाढ़ गे हे। हाँ, जाओ, जाओ। जात हों। चल ना दई, डेरउठी में बइठे कहाथे, तेकर ले पानी ल दे के आ जाथों। वो मर दे रे तेहा। आदमी जेकर करम छाड़े तइसने लंबा मइलोगिन ला मांगे। आई। ये तो भवा के फेंक दिही। ते काबर तेहा बइहा लाए होबे वो? एती आ। हाँ। मैं तोला पूछथंव रे, अभी गली ले आए हों, कति करा बइहा आ जाही? आई, चल तो डेरउठी में बइठही। अब चल घलो कथस। आई, चल ना दिखाहूँ। अरे चल रे मुड़गेड़ी का तक के। इला कथस वो? हाँ। अरे भांचा रे पगली, हमर पुरखा। ये मामी, ये चिन्हत हस वो? ये दाई। कैसन मोटात हस वो, बड़े बड़े हाथ गोड़ होगे वहा दे। आई। भारी मोटा हे भाई। कैसे करबे भांचा? दिन दिन उसने थोड़े रबो गा। आओ, पहिली चटपा आता सर रे, भुजा मन हे, हब्बड़ बड़ होगे। हमला डरवा दे दादा, देख तो हम लोटा ल पटक के भागे हन। ये सही सब पानी गंवा गे हो। ले भांचा, मैं दूसरा पानी लात। ले लान। बन जाही तइसे लागत हे, इहाँ का और मामी हरे ते। भांचा, ओए। ये दे पानी, अउ जा सुंदर बारी डाहन गोड़ हाथ धो लू, ले पाँव परत भांचा। खुशी रहा, भगवान कल्याण करे। ना रे ना। अरे, अरे, कइसे करथो भांचा? करिया पथरा म गोड़ ल धोत रे। करिया पथरा नहीं दादा, जानथस हमर गाँव म काय होथे तेला? हाँ। मातर तिहार मानथन। हाँ। हाँ, तो भैरव बाबा ला उदहन बिदा करे हन। मैं का जानत हंव? या लोटा बने हे, धर लो का? मामा घर के चीज तो हे। धर लो। हैं? देखो फंसाहू झन नोनी हो। हले धर ले तो। चल ना दई, सगा तो आ गे, अउ का काम लेके आहे? ये गौंटिया मोला कहीं नहीं बताथे, तेकर ले पूछ लेथों। अई सुन ना जी। हाँ, का बात हे, का बदेन? अई, भांचा आए बर आही। हाँ, हाँ। अउ का काम लेके आहे, मोला तो नहीं बताथो। ए सुनत हस वो? हाँ। तोर मइके गे रहे तेहर। हाँ। अउ दीदी भांटो ला अच्छा नहीं लागत रहिस हे। हाँ। त मैं गे रहे हों, त वो किहिस, "अरे मर हर जहूँ रे फलाना, तो तेहर जा एक काम करबे, मोर बेटा हे, अउ तोर एक झिन बेटी हे, हाँ। एकर शादी ला कर देबे," केहे। अई? हाँ। वइसने केहे रिहिस? हाँ हो। अई ओकरे सेती आहे? आहे हो। त ये बात ला तुमन अतका दिन ले छुपा के रखे हो, अउ मोर मइके से आए मोला 3 महीना होगे। ए सुनत हस का बोधिन? हाँ। अरे बात बात तो काम में महूँ भुला गे रे, मोर बात ला कभू काटे हस? बात ला नी काटे हों जी, लेकिन आजकल जमाना खराब हे। कैसे? आजकल वो लोग लइका ह एक दूसरे ल देखथे तो पसंद आथे ना, तब बर बिहाव होथे। अउ भांचा अचानक आही, अउ कई लइका इनकार कर दिही, अउ तुमन जबान दे हो, तब कैसे होही? बात सही बात कहत हस गौटिन। अरे जमाना के समय भी आदमी ला सोचना पड़थे। अरे लइका ले एक दूसरे ल देखाना पड़थे। हाँ, तेकर ले अइसे करथन। अब नोनी भी आगे हे कॉलेज ले। आगे? हाँ। चल बढ़िया होगे। तेकर ले सुंदर लोटा म पानी धरा के ओला ना सुंदर जोहार भेंट करवा देथंव। बढ़िया बात कहत हस, ये संस्कारी बात हे। अउ लइका ला जा पानी धर के भेज दे। हाँ। राधा। एकर घर टूरी ल देखे हो, नोनी हो, कइसना हे टूरी ह, बने हे? राधा। हाँ माँ। अई सुन ना बेटी। अई काय माँ? मैं सगाई कहत रहेंव ना। हाँ। वो सगा गे। अई आ गे माँ? हाँ। त अइसे कर बेटी। हाँ। ते लोटा म पानी धर ले अउ सुंदर जाके सगा के पाँव पलगी कर लेबे। ले ठीक हे माँ, जात हँव। हाँ, ले जा। हमर ममा के बेटी ल देखे हो का जी? अइसने हे, बने माँ कसम। माँ। अई, का होगे? लोटा कहाँ हे, वो दिखत नहीं हे। देख तो बेटी। हाँ। बरदिहा मन ना, अभी काय कथे देवारी छुट्टी ले हे, तो अभी तक ले नहीं आत हे, न बर्तन भांड़ा मंजइया मन नहीं आत हे। हाँ। तो मैं हा काम करके थक जात हों बेटी, कम बर्तन भांड़ा निकाले हों, तोर बाजू के ई आदत हे ना, मोला खराब लागथे। कइसे? आथे कोनो दहान ले लोटा ल धर के बारी दहान जाथे, जा तो देखबे बारी दहान गे होही। ले ठीक हे माँ, देखत। अतेक बड़ गौंटिया घर एके ठन स्टील के लोटा होही गा, अउ निहेरदार। हैं? ममा घरे। बाबूजी। अरे आगे बेटा। हाँ बाबूजी। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। देख आज हमर संस्कार कइसे हे। अरे माँ बाप के चरण छुए में, आशीर्वाद दे में कुछ ना कुछ शरीर के परिवर्तन पड़थे। सुनत हस बेटा? हाँ। आज तोला मैं पूछथंव, कइसे लेट होगे वो? सुनत हस बाबूजी? हाँ। आज ट्यूशन क्लास में ना दो तीन झन सहेली आ रहिस हे, ओकर मन सन थोड़ा थोड़ा बात करत करत आज बहुत लेट होगे बाबूजी। ओकरे नाम से लेट होगे। हाँ। ए सुनत हस बेटी, आज के जमाना बदल गे हे, अपन रस्ता म आना हे, अपन रस्ता म जाना हे। हाँ बाबूजी। अरे तैं मोर बेटी कहंव तब, अरे बेटा कहंव तब, तैं एके झिन मोर औलाद हस। बाबूजी। सुनत हस? हाँ। अउ काय कहत रहे बेटा? माँ बोलत रहिस लोटा ल तोला धर के आ हे अइसे कहिके। मोला कहत हे? हाँ, त लोटा ल ले बर आए रहेंव बाबूजी। अच्छा, इही कर तो नहीं हे वो? ये दे लोटा ल खोजत हे। ये राधा, यहू कर नहीं दिखत हे बेटा? नहीं तो नहीं बाबूजी करा। ए गबोधिन। का होगे? लोटा कहाँ हे वो? लइका खोजत हे वो। तुमन तो धर के लेगे हो बारी तन। इही कर तो रहिस हे तइसे लागथे वो। कहाँ गे वो? ए भांचा। काय? देखी। लोटा ल देखे हो जी? ये देख मामी, फेर मैं तुंहर घर आए त चालू हो जाथे। मोर ऊपर कौन सा बर्फ जरथे भाई? लोटा ल देख, देख ना भाई, धरे हो। ले बता। साल ले भांचा हा आए हे, अउ तुमन ओला उल्टा सीधा कहू। ये अच्छा बात ये हा। चोट्टा हे, चोट्टा हे, धरे हो, अउ कहीं झोला झंका। पूछा तो भगवान तोर काला पूछत हस, काला? ले बता भाई। मैं कहीं थोड़े कहत हों ओला। ये दे मामी, ये दे, लोटा माढ़े। तब मोर दिमाग खराब, मार देतिस मुड़ी ला, मुड़ हा फूट जातिस। लोटा हर ये धावे। त ते ह मढ़ाए, तोर सुरता नहीं हे, मोला मारे कुदात हस। अउ दुनिया भर के भाई के जबरन के मोर चोट्टा कहत। भगवान तोर पाँव परत तोला नहीं कहत हों। ले वो लोटा मिल गे, घर के भाग घर में रही, सगा ल वइसने नहीं कहा। सही बात कहत हस। हाँ। जा जल्दी दे दे। राधा। कइसने हे टूरी हे कथंव, देखेस? ले बेटी, लोटा मिल गे, जा। माँ कसम। देख ना दे, हमर घर सगा हे कथे, वहू सगा कति करा बइठे, एकरा दिखत नहीं, लगथे आगू धार बइठे होही। ये दाई, मैं दुनिया में सगा देखे हूँ, लेकिन एकर जैसी सगा, छी, आँखी में लोंदा लोंदा चिपरा, नाक में रेमट, अउ दांत ला देख ले, वो खसवा कुकुर कस खैरी रख गे, छी, इसने कोई सगा ही या? ये भगवान, ये टूरा नहाथे धुनी नहाथे, एकदम खिक्खा कन बस्सात घला के वो, छी। माँ कसम, टूरी एकदम हैंडसम। अब देख ना दई, माँ तो बोले पानी दे के आबे कथे, नी दूँ त भूल नी बने, ते कले धुरिहा ल मड़ा। जय बजरंग बली महाराज। ये मैनपुर में एकर संग मोर बिहाव होही त मैं गांव भर ल चार ठा बोकरा काट के खवा दूं। कइसे जहाँ का तो आधा ते टूरा ल देख के मोला घिन लाग। दाई के हैंडसम हे, यहाँ बड़ बड़ भुजंग। कइसे करों दे, धुरिहा ल पानी मढ़ा के आ जात हूँ। छी ओ, ये देखी खकन बस्सात हे आप, थू रे। माँ कसम टूरी थू कतका मीठे। जय जान मातर माता, इही गांव में एकर संग मोर भांवर पर जथे। हैं, 2 किलो के बतासा हूँ। राधा। हाँ माँ। कइसे सगा बने बेटी? कइसे सगा ल बने कथस माँ? उसने कोई सगा ही? आँखी में लोंदा लोंदा चिपरा, नाक में रेमट, अउ दांत तो एकदम खैरी रच गे हे वो, छी। देख बेटी। हाँ। सगा ल वइसने नहीं कहय। सगा ह ना भगवान बन के कौन से रूप में आ जाही ते नहीं जान सकस। हाँ। सुंदर भांचा आहे ना, अउ का काम लेके आहे जानथस? का काम लेके आहे माँ? जब ना ओकर माता पिता के तबियत खराब रहिस हो, हाँ। तब तोर बाबूजी गे रहिस हे, त तोर बाबूजी ला केहे रहिस हे, ये दे भाई, तोर एक झन बेटी अउ मोर एक झन बेटा। हाँ। अगर हमन मर हर जाबो ना, तो दूनों झन के बर विवाह कर देबे केहे रहिस बेटी। ओकरे सेती ओह ना फलदान करहूं कहिके ओह ना आए हे। ओकरे सेती आए हे माँ। हाँ। देखत हस माँ। बताइस हे मामी बात ला। आज मैं तोर एक झन बेटी आज कॉलेज करत हूँ, अउ कहाँ चिपराहा रेमटा समोर संगी बनाहूँ, त मोला अच्छा लागही माँ? देख बेटी, अच्छा नहीं लागे, देख तो अतका बड़ गांव के गौंटिया कहात लागे, अउ कहीं ओकर जबान हा मुख से मुकर जाही, तो का तोला अच्छा लगही? नहीं माँ, मैं ओकर साथ शादी नहीं कर सकूँ माँ। अगर तुमन इसने जोर जबरदस्ती करहू ना, मैं कहूँ तहाँ निकल जाहूँ, नहीं तो जहर खा के मर जाहूँ। टूरी मन मोला देखिन, 22-25 घर गेंव, टूरी मन देखिन मोला, तहन मैं जहर खा दूँ, नहीं फांसी हो जाहूँ। यहू टूरी फांसी होहूँ कहत। देख तो भगवान, मोर एक झन लइका, बेटा कबो त या बेटी कबो त, कहीं हा कोनो धार निकल जही या तो जहर खा के मर जही, तो हमन बेऔलाद हो जाबो। तेकर ले मैं हा ये बात ला गौंटिया ल बता देथंव। सुन ना जी। हाँ, का बात हे? बात अइसे। कइसे? अब नोनी ल मैं सुंदर पानी धरा के भेजेंव। बढ़िया पसंद करिस? पसंद कथस जी। कइसे? लइका का बोलथे जानथस? का कथे? माँ, अगर तुमन ना तुहर भांचा बर मोला दुहू, या तो कोनो धार निकल जाहूँ, या तो जहर खा के मर जाहूँ कथे। हे भगवान, अरे कोन जनम में मैं का करम करेंव त एक झन लइका ल पाए हूँ। अब ये लइका भांचा ल देखत हे, तो ओकर मन हा दूसर हो जात हे। अरे भांचा ल कहीं कहत हंव तो भांचा रिस हो जाही। अब मैं करंव तो करंव कइसे? नहीं, ये बात ला तो बनाना च पड़ही। ए गौटिन। हाँ जी। सुनत हस? हाँ। आज एक गांव में मोला सियानी करत कतका दिन हो गे? आज 45 साल हो गे। सही बात हे। लेकिन कभी काकरो से नहीं डगे हूँ। हाँ। आज ये भांचा ला मैं हर दे बर खन गे हूँ। अउ लइका नाराज होत हे, मैं फांसी हो जाहूँ कहि कहत हे। अब कइसे करंव वो? बात अइसे जी, देख तो लइका पसंद नहीं करत हे कबो, तो गांव सुनही तो का बोलही जानथस? कइसे? इमन सगा ला दे बर खंदे रिहिसे, सगा ला मना करत हे, अउ कोई हमर लइका बर सगा नहीं लही जी। सही बात कहत हस। अउ तुमन हा ये बात ला मोला बताए भी नहीं रहेव, तो महूँ ल अच्छा नहीं लगत हे। त ये दे, तेकर ले अइसे कहू, भांचा ला, ये दे भांचा, ये बात ला तोर मामी ल नहीं बता पाए रहेंव, तेकर सेती तोर मामी थोड़ा नाराज हे। ये दे भांचा, कुछ दिन रुक जाव, तोर मामी समझ जही ना, ओकर बाद बर बिहाव के बारे में सोचबो कि कहू। सुनत हस गौटिन? हाँ। वाह सुकन बात हे। अरे, ये लइका में तोरो तो हक रिहिसे, मैं एके झिन मैं खन गे हूँ, लेकिन ये सुनत हस गौटिन? हाँ। आज ये मोर ये बात ला तैं बनाए हस, ये घर के चाबी, ये तारा हे, ये तोर हाथ में दे देथंव गौटिन, हाँ जी। तोर हाथ में दे देथंव। ये बात ला मैं भांचा ल बोल देथंव, अरे बात ह बन जाही। ए भांचा। कइसे? सुनत हव? हाँ। अरे तोर मामी के कहना ये हे। हाँ। कि भांचा ल तैं कबे, अभी लइका ना पसंद करत हे। हाँ। महूँ ल तैं नहीं बताए रहे। हाँ, हाँ। तेकर ले एक आध महीना रही जही, अउ 8-10 ठक भैंसी भैंसा ला चरही। हाँ। एक दिन अच्छा अच्छा खाही पीही, हमर बेटी कब निभाही? हाँ, हाँ। तो ढंग के केहे, तोर मामी घर दा बलात हे। आवत हंव। टूरी ल नी देन कथे, भैंसा ल चराबे कथे, रही जांव का कथंव। रही जांव। अब वो तो घर जिया नहीं भाई, टूरी ल नी देंव कहत। भैंसा ल चराबे कथे, चल रही जाहूं। अइसे? हाँ। ले चल, चल, चल। चल। ए गौटिन। हाँ जी। केहेंव तहन बढ़िया आत हे, अउ लइका ल कुछु मत कबे, मैं जात हंव रायपुर। हाँ ले ठीक। ठीक हे? हाँ। भांचा। कइसे? तो मन थोड़ा सी बात में रिसा जात हो। रिसाबो नहीं वो, वो दिन उसने चोट्टा हे कि रिस लोटा चोर, अउ आज बेटी ल नी देन कहत हो। नी देन नी कहत हन भांचा। हाँ। देख तो हमर लइका भी कॉलेज करत हे। हाँ, हाँ। अउ ओकर पेपर उई नहीं होएगा। हाँ। ये दे पेपर हो जाही ना, धान पान लुआ जाही, हाँ, तब बर बिहा के बारे में सोचबो। ले बने कहत हस तहूँ। त अभी काय करहूँ तुंहर घर? ये दे, बरदिहा मन ना, अब्बड़ दिन होगे, छुट्टी ले हाबे देवारी के। हाँ, हाँ। अभी तक ले नी आहे गा, तो भैंस भैंसा मन ना सब कोठा में बंधा हे। अच्छा। त ओला ना तरिया से नहला के अउ चरा के ले आतेव कहत। ये दे, ठीक बात हे। त कोठा अउ तरिया ला देखे नी हों। आई, हमर लइका ल बलात हों, वो बता दिही तोला। ले भेज। ठीक हे। चल रे भैंसा, भैंसा चराओ। राधा। हाँ माँ। ऐ सुन ना बेटी। ऐ काय माँ? तेह ना जा भांचा ला ना भैंस भैंसा के कोठा ला दिखा देबे। ले ठीक हे माँ, जात हों। हाँ ले जा बेटी। अरे टुरा। देख, कोन ला रे कथस रे? तोला कहत हों। मैं तुंहर ले बड़े हों, गौंटिया। मैं तोर नाम ला नहीं जानत, कइसे हाँ, त मोर नाम केचकेचाय नहीं कहा। ये दई वो। जिसने सकल सूरत उसने का नाम। ये टुरा, एकर ले बड़े हों, एकर बस सगा रे। अब मोला ये टुरा काय? माँ किहिस तोला कोठा दिखाए बर। हाँ, चल ना। मोर पाछू पाछू आबे। हाँ, चल तोर पीछू पीछू जा। कइसे रे, तो रेंगे आथे तो नहीं ते? तें कहा था। कइसे त पीछू पीछू एकन दूर में रह। हाँ, ले न दूरिहा में हों। इदी चला। हाँ, मामा। इदी हरे हमर कोठा। कइसे आस कथों? कतका, कतका हरे? इहाँ ले उहाँ तक हमरेच कोठा हे। ददा रे, इहाँ ले उहाँ तक। हाँ, देखत नहीं हस हमर कोठा ला? पूरा। अतका पूरा भैंसी बंधा हे। बस रे। एती आ तो, एक ठा कोठा एती हे। हाँ, हाँ। ये दे पीला मन हर हे, अउ दे पड़वा मन ओती हे। अतका अकन जनमे हे। हाँ। कि दे। एती आ तो एक ठा कोठा हाबे हे। ओहो। ये दे देखत हस। हाँ, हाँ। एती आ ना। ले ना आथों। ये दे पूरा हरहा पड़वा मन नी हे। अरे ये मन ला अलग से बांधे हन। हाँ, हाँ। ये मन ला बड़े बड़े ठेला पहिना देबे। ये मन ला पोठ चराहूँ बिड़ाही में काम आही। कहात हों। हाँ। अउ देख, तरिया उदी डहर हे, अतका कन पेरा लेग जा, मार लगड़ लगड़ के धो धुआ के आबे, एक हफ्ता हो गे कोठा में बंधा। ले ठीक हे। ले जा जल्दी, मैं जात हों घर डहर। तुँहर गाँव तरिया गड्ढा हे धुन उथली हे? कइसनो रहा, इसने धो के आबे नी। ले चल, मैं ढीला ले, मैं जा। अबे, रहा तो, कत्ते करा हे पड़िया नरिया, चल, चल ओती, चल, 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 चल। जल्दी से गोबर ला डाल लेथों, तहाँ ले घर जाहूँ। हो रे, हो रे, हो रे, चल, आ, चल, चल, वाह, फेर, चल ना, फेर आथस में, में कर, चल, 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 हो रे, हो रे, हो रे, हो रे, चल, आ, आ, ओकर दाई नहीं जात हे, आ, वाह, तोर दाई हे, आ, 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 आ रे भुरिया, आ, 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 आ। या तो, कस रे टूरा, तोर आँखी का नहीं दिखे का गा? ये कइसे ढंग के टूरी रे? ते कइसे ढंग के टूरा आस गा? मैं भाई, भाई साल ढीलाथों। अई, त मैं निहरे हों त आँख हरस ले उदर दे मोला। त ते कोठा म काबर निहरे होबे? अई, मैं कहीं करब निहरे हों, तोला का करे बर हे? आँख उदर बे। आज भर निहर दे, निहर दे। काबर? आन दिन मत निहरबे। कइसे होही? कोरवा पड़वा हरामी हे। ए, हाँ, झन गोठिया कर। आनी बानी गोठिया। आनी बानी, ते त काबर निहरे होबे? अई, मैं सुग्घर अकन गोबर ला सैंतत हों, आँख हरस ले उदर दे मोला। या, कइसे रे? अई? अई? कइसे करथस गा? नी चिन्हथस रे? नहीं। मैं मन्नू भांचा केचकेचा हरंव रे। कोन केचकेचा? माँ कसम। ये दाई। कहाँ दिन में मिलेगा? भारी बाढ़े टूरी। अई, तोला का हो गे? अई? महूँ बाढ़े। रहा तो। नानपन में आ रहे हस। घात सुग्घर रहे गा। हाँ। अब तोर हालत ला देखथों गौ की। हाँ, अब तोर हालत नानपन में हमर ममा घर के भर्री, तुँहर भर्री एके जगह हे नी। हाँ, एके जगह हे गा। हाँ, तान कइसे रे? का होगे? काय सुरता आगे कथों? नान नान रहेन ता। हाँ। तरिया म कइसे बिना कपड़ा कुंदत रहत। हाँ, सही। तहूँ अलकरहा हस गा। बचपन के गोठ ला गठिया के धरे हस। नहीं, तोला देखेंव ता सुरता आगे। अई, रहा तो महूँ ल एक ठन तोर बात सुरता आथे जी। का? सुनत हस? नान नान रहन। हाँ। अउ बहिर भांटा संघरा जान। हाँ। त बिना पानी के बइठस अउ पल्ला घर डाहर भागस। अब्बड़ दिन के बात ला सुरता करथस टूरी। त मोला सुरता आगे गा, तेकर सेती हाँसी आगे। त ते काय करथस इहाँ? अई? मैं हा गोबर सइते बर लगे हों इहाँ। बड़ा भारी होत, एक झन सइतथे। त बर्तन भाड़ा सब, सब बुता ल करथों। एक झन सइतथे। त? अच्छा, मैं राधा बर सगा आए रहेंव। का कहे सगा? हाँ। ये दाई, ते सगा आए रहे? कस गा, सगा सोदर जाथे ना, बने सूट, कोट, जैकेट, जींस पहिर के जाथे। त मोला का होय हे? अई का नी होय हे? हई? मार सहारा दे तक बोकरा ढिलाए बरोबर दिखत हस। ये करा जाथों, वो करा यादव भैया मन हे, आ भैया आ कहिके चंदन बंदन ला लगाइन हे। अब बोकरा ढिले कहात। अई वो तो ठीक हे, चंदन बंदन हा। अब यहाँ दे मन का ए? ये मन हा, ये मन मशीन जादा पिए रथे। डार दई। त सुनत हस? काय? 15 दिन हो गे। हाँ। देवारी बूता में बरदिहा मन ढिलत नहीं हे गाय गरवा ला। मैं ते अब ढिलत हों, तोला का चिंता हे? गहिल मात गे कोठा, जल्दी ढिलते त गोबर ला सइततेंव। हाँ, अपन बात ला बतात रहेंव गा, सगा आए रहेंव ओकरे घर कहिके। ई? हाँ, पसंद नहीं करत। हमरो बर सगा सोदर आतिस ते हमू जतेन गा। ये ईमान से। गौ की? सगा आही त भेजहूँ। अई, सगा घर सगा जथे गा। सगा आही त भेजहूँ। मन पसंद आही चल देबो। सगा आही त भेजहूँ। तार सही। ऐसे करत रहथस। ले जल्दी ढील दे हम। ले फेर आन दिन मिलबो। हाँ। चल रे पनु हो। चल, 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 चल।